जय जोहार संगवारी हो। हमन बड़ किस्मत वाला हन, जो धान के कटोरा कहे जाने वाला छत्तीसगढ़ में सबसे सस्ता कोई चीज है, वो है चावल, और सबसे महंगा है गोबर, 2 रुपया किलो। अबे छोटे, आंगनबाड़ी काबर नहीं गेस रे तें? नहीं, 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 मैं नहीं जाऊँ। वाह, काबर नहीं जावे रे? वाह, वो दिन गे रहा त तौलत रहा, अउ कहूँ चल दूँ त बेच दे त का भरोसा है? अब नहीं जाबे त मैं बेच दूँ साले तोला। छोटे। हाँ। सोच हमेशा ऊंची रखनी चाहिए। अच्छा। इसी कारण मैं छत पे जाके सोचता हूँ। भैया। हाँ भाई। ये डॉक्टर मन प्लस के निशान लगा रहिथे, ओकर मतलब का हे गा? वो है ना, खड़े रहिथे ना, वो डॉक्टर है, और ऐसे सुते रहिथे ना, वो मरीज है। का होगे मोला, का जादू डारे, ए फुलकुंवर वो। पीछे देखो, पीछे। ये कौन है बे? ये कौन है बे? साले हो, मैं फूलकुंवर के डौका हूँ। आओ तो। साले मन जबरन मोर डौकी ल बदनाम करत हे। छोटे। हाँ। अच्छा से अच्छा टूरी मन ना मोर आगू में पानी भरथे। काबर रे भाई, चमका रहा कस का? नहीं बे, सरकारी नल हमारे घर के आगू में लगे। पागल नहीं है भैया हमारा दिमाग।